पिता निकट में प्रार्थना जनाए। आम जाचे जे ठाकुर गोटे झील को कन्या रत्न बोली कहते कहीं कहते कन्या रत्न बोलिकिना जे सी दुई कूल को हित करे पितृकूल को एवं मातृकूल को एवं ता शशुर कूल को तेणु ये जो दुई कूल को हित करे बोलिकिना ताकू दुहिता मध्य कहुए। तेणु ये जो भागवत रे लिखा है गो कन्या एवं भूमि गो पुत्र भूमि लिखा है कहीं कहीं लिखा है जे ये माँ मान गर्भ देवता मान भी जन्म होती राक्षस मान भी जन्म होती। तेणु ये सृष्टि होची माँ गर्भ जदि माँ न थाते खाली पुओ पिला के सृष्टि करि पारि न थाते। तेणु जा घरे कन्या अछती से बहुत भाग्यवान आ जा घरे कन्या नाहाती से दुर्भाग्य। तार कारण कोन जानती जे जहार कन्या नहीं से आउ का कन्या को झियो करी विवाह दिए। जेतेबेले राजा दशरथ रामकर विवाह होला सेतेबेले राजा दशरथ बरयात्री नहीं जाइथिले एवं से सीता मांकर बापा को से प्रणाम करथिले काहे कि जानिसथि से सेतेबेले कहिथिले सेतेबेले प्रणाम कले से जानकी को सेतेबेले से कहले तो काहे कि मते प्रणाम करछ। दशरथ कहिथिले जे आपण होछथि दानी मु जहा तू रहउछि से कन्या ही रे आपण दान कले बोली मु रहउछि तेनु आपण महान। आ आज डेट रे जदि आमे जेतेबेले बरयात्री जाऊ आमे होछि से दिन आम रामायण केते शिखिबार जिनिस अछि। तेणु ये जो कन्या रत्नटी ने उद्देश्य आज सत्संग तेणु से सताई हो दीर्घायु हो चिरंजीवी हो या ही परम पिता निकट प्रार्थना करे एवं ये जो कन्या रत्न कथा कहउछि जे गर्भ को जेतेबेले परम पूज्यपाद श्री दादा दिने नाग मंडप रे बसथिले जेतेबेले आचार्य देथिले से समय परम पूज्यपाद दादा कहले ठाकुर को काम करिया पई संतान माने ऑलरेडी लैंड कर सारछथि। आमे बहुत चिंता करू जे आज पिला माने नाती ठाकुर काम केमिति हेबो केमिति नाही। आज देखा जाउछि जेतेबेले अभिंदा जाउछथि आसाम गुवाहाटी रास्ता रे 200 300 गाड़ी का पछरे अछि यौन पिला माने ताने देखो पिला ऑलरेडी लैंड कर सारछथि ठाकुर को काम करे पई। से पे दादा पूरा परम पूज्यपाद अभिंदा को कहले कोन कहले जे अभी तू जेतेबेले मोर बयस होबु ना ए जगत खाली ठाकुर ठाकुर होबो। ताने चिंता करू केते सामंजस्य अछि से दिन ठाकुर पावना हिमायतपुर रे बसिकरा कहितले जेतेबेले कृष्णचंद्र भट्टाचार्य प्रश्न करे जे ठाकुर आपण जो कहउछथि नामटा सबआडे प्रचार हो एटा कोन सत ठाकुर कहले ग्राम ग्राम नगरे नगरे प्रचार हो। आज देखो भारत छाड़ी के अमेरिका लंडन जापान रूस सबआडे खाली ठाकुर ठाकुर सबआडे सत्संग रो प्लावन छुटीछि खाली एठी नय सब जगह रे। तेणु ए जो मां गर्भ को भल संतान आसीबो केमिति विवाहटा ठीक हेबा दरकार। आचार्य देवकर गुणे जीवंत कथा कहते कहीं गतकाली जो जन्म तिथि एवं दिवस पालन है से परिप्रेक्षी आरंभ करके ठाकुर किसी आलोचना तो परम पूज्यपाद जड़े भक्त मुझे डीपी वार्ड में जाए जड़े बापा से जीवन गोटे अनुभूति कथा कहते जे पुआ गोटे सफ्टवेयर इंजीनियर सहित जे पुओ सहित आउ जड़े झील सफ्टवेयर इंजीनियर झीलटी किंतु ब्राह्मण पिलाटी हूँ क्षत्रिय भल पाइबा जागृत होती एवं से आसिका ताको बापा को कहिजे जे बापा को से झियोटी को मैरिज करबे ताको बापा सस्ते ने होला से कहउजदे जे ठाकुर का विधान अछि प्रतिलम विवाह रे 2 वर्ष दुईटा बा तीनटा जनरेशन पर पूरा परिवार का ध्वंस होई जीवो। तेणु विवाह न करिबा भलो ओ किंतु मानु नै भल पाइबा एते गभीर ए बेला जेते 2 3 थर कहला तापरे ता को बोलछि जदि तुमे से झियो सहित मते विवाह न करो ताले मु घर छाडी ना पळेबी अलगा रही से बापा को मनटा बहुत दुख हो गला से मां को मनटा केमिति हेतु आपण चिंता करन ताको मां कांदी पकेले जहा को 10 मास 10 दिन धरि किना गर्भ रे रखि देली से पुआटी कहउछि हमकु छाडी किना पळेबो। से बापा से दिन ताकर कोन कले ठाकुर को पाखरे प्रचंड नाम कले भीषण नाम कले और आखिर दुह करूथा एवं नाम करूथांदी ता हर दिन सकाळे ताको पुओ को कहउछथि ठीक अछि तू से ब्राह्मण जे को मैरिज करबो तो किंतु आमे आचार्य देव का आशीर्वाद देके आशीर्वाद चाहंजी देवघर आछथि परम पूज्यपाद श्री वर्तमान आचार्य देव पाखरे जेतेबेले प्रणाम करूछथि से समय आचार्य देव कहउछथि ए तू सस्तरी नैछु किछि प्रश्न करि नांती बा विवाह कथा करि नांती से भाई तू सस्तरी नैछु से नाम सस्तरी नैली बाबा सस्तरी नैछु हां बाबा सस्तरी नैछु तू जा सस्ता की कोन खाइछु तो किछि खाइले जा सस्तरी नैछु जा गला पिला सस्तरी गला सस्तरी नै साइला परे सप्रति रीति करा से कहउछथि ए आदि तू प्याज रसुण माछ मांस सब छाडी से कहले ठीक अछि छाडी दे सस्तरी ग्रहण कला ग्रहण करी सारिला परे तार जो जहा को
विवाह करबो जो झियो सहित ताकू ए कथा सब कहला कहला मो देवघर आश्रम आसी आचार्य देवଙ୍କର आशीर्वाद एवं से आशीर्वाद मो षष्ठयनी व्रत ग्रहण करे एवं षष्ठयनी व्रत ग्रहण कला परे सप्रति रीति कारा गले माछ मांस एवं प्याज रसुण आदि खाबे मोर बन केतेबे से झियो कहूची अरे तुमे जदि न खाइबो ताहले तो बहुत असुविधा है आमे जो क्लब जाउतले कोठी पार्टी जाउतले सब बेले तो आमे माछ मांस खाउतले आ तुमे जदि माछ मांस न खाइबो आमे चलिबा केमिति सेतेबे से ओडा कहूची तुमे जदि माछ मांस खाइबो खाओ किंतु मु खाइबि नै এই কথাକୁ ନେଇକି ତାଙ୍କର ଫୋନରେ ପୁରା ଝଗଡ଼ା ହେଇଗଲା ଯେତେବେଳେ ଝଗଡ଼ା ହେଇଗଲା ସେତେବେଳେ ସେ ପିଲାଟା ଅନୁତାପ କଲା ଯଦି ମାଛ ମାଂସଟା ନେଇକି ମତେ ଆଜି ଏତେ କଥା କହିଦେଲା ମୋ ବାପା ମାଆଙ୍କୁ କରି ମତେ ଉଦ୍ଧାର କରିଦେଲା ଗାଳି କରିଦେଲା ତାହେଲେ ମୁଁ କଣ ଜୀବନ ସାରା ଏଇ ଝିଅଟା ସହିତ ରହିପାରିବି ଏଇଟା ତା ମାଇଣ୍ଡରେ ରିଏକ୍ସନ ହେଇଗଲା ସେ ସେଇ ଦିନରୁ ତା ବାପାକୁ ସେଇ ଦେଉଘରେ କହିଲା ବାପା ଆଜିଠାରୁ ମୁଁ ଆଉ ସେ ଝିଅର ମୁହଁ ଦେଖିବିନି ଆଉ ସେ କମ୍ପାନୀ ମୁଁ ରିଜାଇନ୍ ଦେବି तुम्हें जो भी ठीक करो मुझसे ही विवाह करेगी ये हो सके आचार्य सरल समाधान ठाकुर के फोटो भीतर बाहर के काहे को बचेबे नै ताको विधानटा को जदि निज जीवन चरित्र रे जने पालन करे ताले से रक्षा पाइबो आमे जते सत्संग जाउ जते कीर्तन करू जते भजन जाउ जते आनंद बजार खाऊ किछि लाभ होबो नै लाभ होबो केतेबे ठाकुर दे जो विधानटा को निज जीवन चरित्र रे जने जदि पालन करे आमे दुर्गा पूजा करछे काली पूजा करछे सरस्वती पूजा करछे किंतु सरस्वती को नेचर हम भीतर नाही लक्ष्मी को चरित्र नहीं लक्ष्मी को जो से छोट बही में जो लिखा है जाए सेटे कोन लिखा है स्वामी को देवता बोली मानिबो सासु ससुर को पूजा करिवो एवं तुम माछ मांस खाइबो नहीं प्रत्येक वर्ष जो माने दीक्षा भी नहीं नहांती सेमने भी लक्ष्मी पूजा करती माणवसा करती किंतु देखिला बेले से बहिरे लिखा है तथा केबे मानती नहीं व्रत माने कोन संकल्प लक्ष्मी को व्रत करे माने हम प्रत्येक वर्ष संकल्प करछे कहा बात है लक्ष्मी को बात है दुर्गा को अष्टमी व्रत करछे हम व्रत करछे माने प्रत्येक वर्ष हम संकल्प करछे किंतु ताको कथा मानु नै ता माने कोन हमें कोन भगवान को मानुछे खाली फैशन पूजा करबार गोटे फैशन हे जेछि ता छडा किछि नै भगव खाइया देबा मंदिर को जीवा पूजा करबा घरे बसी के खाइबा 12 व्रत रे नुवा साड़ी टिके मिलि दिबो फळ फळ मिलि दिबो एई सब धंदा चलिछि ता छडा किछि नै कोनसी देवा देवी को चरित्र कहा कि भाई मानक पाखरे देखा जाउछि ना मां मानक पाखरे देखा जाउछि कहानी पाखरे देखा जाबे ठाकुर कंकुर चंद्र से कथा कहले तुमे सब देवा देवी को पूजा करो किंतु पूजा केमिति करिवो काहे कि करिले कोन लाभ अछि नारी नीति रे लिखि दैछन एबेटा हमको आखिर जानिबा पई पड़िबो जे हमें जो भी पूजा करबा दुर्गा पूजा करबा लक्ष्मी पूजा करबा सरस्वती पूजा करबा काहे कि करबा केमिति करबा करिले कोन लाभ अछि एटा हमको प्रथमे जानिबा पई पड़िबो जेते को हमें जानिबा नै सेते को किछि लाभ होबो नै तेणु ठाकुर जे आसती युग पुरुषोत्तम एगुड़ा को बहुत प्रमाण अछि ठाकुर कोनसी नुआ जिंस नै नाते जुग जुग मुनि ऋषि माने जो शास्त्र पुराण रे जो ताको निज चरित्र रे पालन करते ठाकुर ताकू पूरा भाबरे शॉर्ट भाबरे छोट भाबरे सुंदर भाबरे सजेई कि नाम को दे देले जोटा कि आमे जानिले जोटा मुनि ऋषि माने करूतले सेई जे सेई के सत्यानुसरण रे लिखिले ऋषि को बाद दे ऋषि बाद उपासना आरंभ होईछि आज रो डेट रे मुनि ऋषि को बाद दे दी छथि आ ऋषि मान को पूजा है आमे खोटा पूजा करूछे ठाकुर को देवादेवी पूजा करूछे कि देवादेवी को चरणी हम पाखरे नाही एटा ठाकुर सत्यानुसरण फास्ट पेज रे लिखि देले ताले आपण चिंता करू एई भगवान को आमे पूजा करूछे भगवान को रे जो नामटा देखले नाम का सहज नाम नहे कोन गुरु ग्रहण करिबा समस्त का आवश्यकता अछि आवश्यकता अछि सेइते गीता रे लिखा है जे गुरु ग्रहण करे ना से विष्ठा ग्रहण करे जे गुरु भगवान को पूजा करे ना से भगवान को गुरु को माने ना से चरण भक्षण करे गीता रे लिखा है ताले गुरु ग्रहण करिबा जे न करिछि ता हातरु भगवान के अन्न जल ग्रहण करथि नाही एटा पूरा गीता रे स्पष्ट भाव रे लिखा है गुरु ग्रहण करिबा निहाते आवश्यक रहिछि शास्त्र रे अछि कोन लिखा है जे शिव और पार्वती बसी थांती पार्वती प्रश्न करले जे प्रभु ये मनीष माने विभिन्न देवा देवी को पूजा करथि कहा को पूजा करे 33 कोटी देवा देवी पूजा पाइले सेटा पते कोन ए जिनिस रे गुरु गीता रे लिखा है एवं रूप वेद रे लिखा है कोन लिखा है एटा हम समस्त जानि छे कोन गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः तारे एटा हम समस्त मुखस्थ अछि किंतु आमे के गुरु ग्रहण करू ना परम ब्रह्म के परम ब्रह्म जे सृष्टि जे करिसंती से ही परम ब्रह्म के स्वयं नारायण आज को 28 थर अवतार हे करे आछथि सेहि पे तो गीता रे लिखि देले जे जदा जदा ही धर्म से ग्लानि भवति भारत जेतेबेले ग्लानि हबो सेतेबेले मु आसी गीता रे मना करे जे श्री कृष्ण जन्मटा लास्ट तापर मु आसी कि नै मना करे कि गीता रे ना गीता रे क्लियर कर देले जेतेबेले ग्लानि हबो मु आसी तामे ठाकुर भी आछथि श्री कृष्ण को पूर्व आहुरी 22 टा अवतार नरसिंह अवतार कच्छप
करिवो मंत्र मूल्यम गुरु वाक्य गुरु जो मंत्रटा देखिबो सेटा जप करिवो किंतु आमे कोन निज इच्छा अनुसार जप करू कृष्ण नाम जप करले आमे मुक्ति पाइबा ताहा जदी हेई थाला ताने वेद पुराण शास्त्र तो मिछ हां कि नहीं तो वेद में जदी लिखा है गुरु गीता रे लिखा है मंत्र मूल्यम गुरु वाक्य गुरु निर्देशित मंत्र को जप करिया पे पड़ो ठाकुर राधा नाम देइछन्ती ए राधा नामटा प्रेमानंद महाराज को आरंभ करी कि अनिरुद्ध आचार्य को समस्त जप करछन्ती करछन्ती कि तो ठाकुर ता सेटा आउ टिके ऐड करले राधा सेटा जो ने दिखा नै छथि समे जानि छथि तले ठाकुर कोन अलग जिंस देले ना ठाकुर एपड़ सब किछि जिंस नै ना दे आमे जो गुरु वंदना करछे ए गुरु वंदना अखंड मंडला कारण व्यक्तम देने चले जाबे गुरु आसीछि कोन वेद को आसीछि चतुर्वेद এবং रूप वेद को आसीछि मन्नाथ आसी जगन्नाथ मत्स्यसी जगत वेद आसीछि कोन पुरो सब रूप वेद এবং चतुर्वेद को आसीछि आमे कि तो जानु ना सेति पई हमर मनटा ध्यान सेट भटकी जाय तले एई तो परिवार सत्संग पड़ोसी अलगा संस्थान में प्योरली सनातन धर्म को जने जदी ठीक ठीक पालन करता है सिस्टमैटिक से माने होछन सत्संगी ता छोड़ा कहीं ब्रह्म मुहूर्त उठिबा मुनि ऋषि माने ब्रह्म मुहूर्त उठुथिले तर्पण करूथिले होम यज्ञ करूथिले ए जो होम यज्ञ कथा जो मुनि ऋषि माने करूथिले आश्रम को जो माने जिवे वेद भवन अछि सेटा अवधि अवधि पूजा हुए विभिन्न पर्व पर्वाणी को आरंभ करी बिना बहुत समय रे सेटे सब पंडित माने जो अछथि से होम यज्ञ करथि आ सेठी देखले नारायण शिला अछि ब्राह्मण माने गुडे शिला ऊपर चंदन एवं तुलसी पत्र देके पूजा करथि आ जे वेद भवन जाई से जाई बिना देखिबे सेठी जे बड़ शिला अछि नारायण शिला जोटा को शालग्राम कहा जाए सेठी चंदन और तुलसी पत्र दे प्रत्येक दिन पूजा हुए ठाकुर कोन अलगा जिंस नै छथि ना प्रत्येक जिंस वैज्ञानिक कारण एवं शास्त्र सम्मत तारे सत्संग अलगा संस्था हला कोठी ए जो चैतन्य महाप्रभु हरे कृष्ण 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 हरे हरे ए जो मंत्रडा जो माने देवघर जाइछन्ति बा कोनसी केंद्र मंदिर बिहार रे देखिबे जय राते कीर्तन करे माता मनमोहिनी धाम रो देखिबे बाहर से कीर्तन करी करी आसंती ठाकुर प्रणाम करंती बड़मा प्रणाम बड़ला बड़ी जाते समाधि के माता मनमोहिनी धाम रे दियानी करंती ताले प्रत्येक विधान पालन करंती सत्संग पड़ोसी अलगा संस्थे नुहे सनातन धर्म को यदि प्योरली ठीक ठीक पालन होता है ताले सत्संग ताले चिंता पुणी पार्वती प्रश्न करछन्ती जे कहाकू मनीष करे माने पूजा करिवे सेठी वेद रे लिखा अछि गुरु गीता रे भी लिखा अछि पूज्य गुरु पाद काई गणेश पाद लिखा आला शिव पाद लिखा आला काई कि लिखा आला गुरु गीता रे गुरु को पाद को काई पूजा करबा कथा कोआला पुणी प्रश्न करछन्ती पार्वती जे कहाकू मनीष ध्यान करबो ध्यान मूल्यम गुरु मुक्ति चक्रपट भितर कहार मुक्ति अछि गुरु को मुक्ति अछि तले देखो वेद सहित ठाकुरक विधान केते सामंजस्य तले आमे जहा करूचे ठीक करूचे ना भूल करूचे शास्त्र सहित हम प्रत्येक जिंस ठीक ना भूल एटा आपण निजे निजे प्रमाण करंतु पुणी शेष प्रश्न पार्वती पचारछन्ती जे प्रभु सब तो जानिबे पार्वती कोन जानि नाथि सब जानि छथि किंतु एई मनीष मानकर प्रतिनिधि हिसाब रे पार्वती पचारछन्ती एटा होची शिव पुराण रे भी अछि तो एई जो गुरु गीता रे कथा पूरा क्लियरली गुरु गीता रे एथि पे दिया अछि गुरु को विषय गुरु गीता रे सबथारो हाईएस्ट जिंस लिखा अछि पुणी पार्वती प्रश्न करछन्ती मनीष मोक्ष पाइबो केमिति कोन गुरु को पूजा करले मोक्ष मिलबो आपण तो श्रेष्ठ पार्वती शिव को प्रश्न करछन्ती प्रभु आपण को पूजा करले तो जण मोक्ष पाइबो तले जे मोर भक्त से माने मो पाखु को आसंती मृत्यु परे से माने शिव लोक आसंती कि मोक्ष पांती नै मोक्ष पाइबा पय हेले विष्णु को पूजा करिया पय पडिबो मोक्ष पाइबा पय विष्णु को पूजा करिया पय पडिबो तेरो ता पुणी औथरा आराधना करिया पय विष्णु को तेरो सेठी लेखा आला कोन लेखा आला गुरु गीता रे जे मोक्ष मूल्य गुरु कृपा गुरु कर कृपा हेले से मोक्ष पाइबा कृपा माने कोन करे पावा कृपा माने ठाकुर कोन करे करे पावा करे माने आचरण रे करबा कथा कहिसंती तेरो आमे आचरण रे जदी करबा नै ताले पाइबा कोठी से कते सत्यानु शरण रे लिखि देले ना करे जे पेते जाय दुखता पीछे जाय आमे करबा नै किंतु ठाकुर को पाखु आशा करबा ठाकुर जो नाम दे जे केते गुरुत्वपूर्ण नाम पुरे श्रीपति मंडलदा ठाकुर परम भक्त से 3 वर्ष वाला दीक्षा लेथिले ए नाम रो महत्व ठाकुर जो नाम दे जे तार महत्व विषय रे को जीवंत कथा बाबा हिमायतपुर कथा ए तो नाम रो महत्व श्रीपति मंडलदा से ठाकुर को 3 वर्ष वाला दीक्षा लेजंती दीक्षा नेला परे से कोन करजनी प्रत्येक मास से सत्संग करती किंतु ताको भाई माने से माने कुल गुरु को धरिसंती जो कुल गुरु ताको घर को आसंती वर्षर 3 थर 4 थर आसंती ताको पाद धुई दियंती पादर पानी पियंती एवं ताको चूड़ा चावल टका पैसा दियंती एवं से जानती ताको कुल गुरु एटा से सिस्टम थिला तो ताको जेते श्रीपति मंडल का ताको गुरु गुरुंकर दीक्षा नै नाहांती सेते ताको भाई माने ताको टिके अलगा रखंती दिने ताको बड़ भाई बड़ दादा ताको बहुत गाली देले
କହିଲେ ତୁ ଗୋଟେ କୁଳାଙ୍ଗାର ଆମ ବଂଶର ତୁ ଗୋଟେ କୁଳାଙ୍ଗାର, ତୁ ଏ ଘରୁ ବାହାରି ଯା, ତୁ ଯଦି କୁଳଗୁରୁର ଦୀକ୍ଷା ନ ନେବୁ ତାହେଲେ ଏଠି ରହିବାର ତୋର ଅଧିକାର ନାହିଁ। ସେ କହିଲେ ଭାଇ ମୋ ଛୁଆ ପିଲା ତୁ ଯିବି କୁଆଡେ? କହିଲେ ତୁ ତ ଏବେ ରହିବୁ ନାହିଁ, ତୋ ବଂଶର ସବୁ ଭାଇ가 ମିଶିକି ତାକୁ ପିଟିବା ପାଇଁ ଖାଲି ଉଠିଲେ। ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳଦା କହିଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଏଠୁ ପଳେଇବି, କିନ୍ତୁ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଘର ବନେଇ ଦିଅ। ଗାଁର ବାହାରେ କିନା ତା ପାଇଁ ଗୋଟେ ଘର ବନେଇ ଦେଲେ। ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳଦା ପିଲା ଛୁଆ ଧରିକିନା ରହିଲେ ଏବଂ ତାଙ୍କ ଭାଇମାନେ କହିଲେ ତୁ ଏଇ ରାସ୍ତାରେ ଦିନେ ବି ଯିବୁନି, ଯଦି ଯାଇଛୁ ତତେ ପିଟିବୁ, ତୁ ଗୋଟେ ଆମର ବଂଶର ଗୋଟେ କୁଳାଙ୍ଗାର ବଦମାସଟା, ତୁ ଯଦି ଦେଖିଲେ ତ ଅଶୁଭ ହବ ତ ମୁହଁ ଦେଖିଲେ, ଏଇଗୁଡା ସବୁ ତାର ଭାଇମାନେ ସବୁ ଗାଳି ଦେଲେ। ତ ଯା ହଉ ଦିନକର ଘଟଣା କଣ ହେଇଛି, ସିଏ ଏମିତି କିଛି କାରଣବଶତଃ ସେ ରାସ୍ତା ଦେଇକି ତାଙ୍କ ଗାଁ ରାସ୍ତା ଦେଇକି ଯାଉଛି, ଦେଖା ହେଇଗଲା ତାଙ୍କ ବଡ ଭାଇ ସହିତ। ଯେତେବେଳେ ଦେଖା ହେଇଗଲା ତାଙ୍କ ବଡ ଭାଇ ଭୀଷଣ ଗାଳି ଦେଲେ, ତୁ ଗୋଟେ ପାପୀ, ତୁ ଗୋଟେ ବଦମାସ କୁଳାଙ୍ଗାର, ଆମ ବଂଶର ଗୋଟେ କଳଙ୍କ, ଆଉ ତୋ ଘରକୁ ତ ଜୀବନରେ ତ ଗୁରୁ ଆସନ୍ତି ନାହିଁ, ଆମର ତ ଗୁରୁ ବର୍ଷରେ 3 ଥର 4 ଥର ଆସିଲାଣି, ତୁ ତ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ସତ୍ସଙ୍ଗ କରୁଛୁ, କାଇଁ ତୋ ଗୁରୁ ତ 3 ବର୍ଷ ହେଲା ଥରେ ବି ଆସିନାହାନ୍ତି। ଆଉ ଦେଖ ଆମ ଘରକୁ ଆଜି କୁଳ ଗୁରୁ ଆସିଛନ୍ତି, ଆଉ ତୁ ଏଇ ରାସ୍ତାରେ ଯାଉଛୁ, ପଳା ଏଠୁ ଏ ରାସ୍ତାରେ। ଭୀଷଣ ଗାଳି ଦେଇଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଗାଳି ଦେଲେ ସେଇ ସମୟରେ କଣ ହେଇଛି, ଇଏ କାନ୍ଦିଲେ, କାନ୍ଦିକି ଆସିଲେ ପଳେଇଲେ। ପଳେଇଲା ପରେ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ଆରେ ସତ କଥା ତ ମୋ ଗୁରୁ ତ ଜୀବନରେ ମୋ ଘରକୁ ଥରେ ବି ଆସିନାହାନ୍ତି, ଆଉ ଆମ ଭାଇକୁ ଯଦି ବର୍ଷରେ 3-4 ଥର କୁଳ ଗୁରୁ ଆସନ୍ତି, ମୁଁ ଏଇଟା ଯିବି ଠାକୁରଙ୍କୁ ଏଇଟା ପ୍ରଶ୍ନ କରିବି। ନହେଲେ ବାବା ହିମାୟତପୁର ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କଲେ, ଭିଡ଼ ବହୁତ ଥାଏ, ବହୁତ ଭକ୍ତ ସେଠି ବସିଥାନ୍ତି। ବସିଥିବା ସମୟରେ ସେ ତ ଏଇ କଥା କହିପାରୁନାହାନ୍ତି, ବସିକିନା ତାଙ୍କ ମନଟା ବହୁତ ଦୁଃଖ ଥାଏ। ଠାକୁର ତ ଅନ୍ତର୍ଯାମୀ, ସବୁ ତ ଜାଣନ୍ତି ମନର କଥା। ତେଣୁ କିଛି ଡେରି ପରେ ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳଦାକୁ କହିଲେ, ଏଇ ଶ୍ରୀପତି କଣ ହେଲା ରେ, ତୋ ମୁହଁଟା କାହିଁକି ଶୁଖିଛି? କହିଲେ ଠାକୁର ମୋ ବଡ ଦାଦା ଆଜି ବହୁତ ଗାଳି ଦେଲେ। କହିଲେ କାହିଁକି ରେ? କହିଲେ ଠାକୁର ଆମ କୁଳଗୁରୁ ବର୍ଷରେ 3-4 ଥର ଆସନ୍ତି ଏବଂ କୁଳଗୁରୁ ଆସିକିନା ସେ ତାଙ୍କୁ ପାଦ ଧୋଇ ଦିଆଯାଏ, ତା ପାଦର ପାଣି ପିଅନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କୁ ଟଙ୍କା ପଇସା ଚୁଡ଼ା ଚାଉଳ ଲୁଗା ପଟା ସବୁ ଦିଅନ୍ତି। କିନ୍ତୁ ଠାକୁର ଆପଣ ତ ମୋ ଘରକୁ କେବେ ଗଲେନି, ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ ମୁଁ ସତ୍ସଙ୍ଗ କରିଛି। ଠାକୁର କହିଲେ ଏଇ ତୁ ଶୁକ୍ରବାର ସତ୍ସଙ୍ଗ ଦେଇଥିଲୁ ନା, ତୁ ଖଜୁରୀ ଭୋଗ ଦେଇଥିଲୁ, ବାତାସା ଭୋଗ ଦେଇଥିଲୁ, ପେଡା ଦେଇଥିଲୁ, ଖାଇଛି। ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳଦା କାନ୍ଦି ପକେଇଲେ, ଘର ବୋଲେଇକି କାନ୍ଦିଲେ। କହିଲେ ଠାକୁର ଆପଣ ଏ କଥା କେମିତି ଜାଣିଲେ? ମୁଁ ପେଡା ଭୋଗ ଦେଇଥିଲି, ଖଜୁରୀ ଭୋଗ ଦେଇଥିଲି, ବାତାସା ଦେଇଥିଲି, ଠାକୁର ଜାଣିଲେ କେମିତି? ସେତେବେଳେ ସେ କହିଲେ ଏଇ ତୁ ଯୋଉ ପଇଡଟା ଦେଇଥିଲୁ ନା କାଟି ନଥିଲୁ, ଆଉ ମୁଁ ସେଟା ପିଇ ପାରିଲିନି, ତୁ ଏଥର ଯେତେବେଳେ ପଇଡ ପାଣି ମତେ ଦେବୁ ନା, ତୁ ତା ମୁହଁଟା କାଟିଦେବୁ ଏବଂ ପ୍ଲେଟ ଢକେଇଦେବୁ, ମୁଁ ତ ପଇଡ ପାଣି ପିଇବି। ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳଦା ଭୋ ଭୋ ହେଇକି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। କହିଲେ ଠାକୁର ଆପଣ ମୋ ଘରକୁ ଯାଇଥିଲେ? ସେତେବେଳେ ଠାକୁର କହିଲେ ଏଇ ତୋ ଘରକୁ ବର୍ଷରେ ଥରେ ଯିବି ନା ମାସରେ ଥରେ ଯିବି ରେ? କହିଲେ ଠାକୁର ମୋ ଘରକୁ ମାସରେ ଥରେ ଆସନ୍ତୁ। ପୁଣି ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଆରେ ତୁ ଇଷ୍ଟଭୂତି ଠିକ ଟାଇମରେ ଦେଉ ତ? କହିଲେ ଠାକୁର ମୁଁ ପ୍ରତ୍ୟୁଷରୁ ଦିଏ। କହିଲେ ତୁ ପ୍ରତ୍ୟୁଷରୁ ଦଉ? କହିଲେ ତୋ ଘରକୁ ମୁଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯାଏ ରେ, ତୋ ହାତରୁ ମୁଁ ଭୋଗ ପ୍ରଦାନ, ଯେତେବେଳେ ତୁ ଭୋଗ ଦଉ ମତେ ମୁଁ ତୋ ହାତରୁ ଗ୍ରହଣ କରେ, ମୁଁ ତୋତେ ପ୍ରାଣ ଭରିକରି ଦେଖେ ଏବଂ ତୋ ଛୁଆ ପିଲାମାନଙ୍କୁ ବି ଦେଖେ। ଶ୍ରୀପତି ମଣ୍ଡଳଦା এই কথা শুনি ভো ভো ହେଇକି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ଏ କଥା ଶୁଣିକି ଭୋ ଭୋ ହେଇକି କାନ୍ଦୁଛନ୍ତି ଏବଂ ଠାକୁର এই କଥା ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ କହି ଚାଲୁଛନ୍ତି। ଠାକୁର ମୋ ଘରକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆସନ୍ତି, ମୁଁ କିନ୍ତୁ ମୁଁ ଜାଣିପାରେ ନା। ପୁଣି ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ତୁ ଉଷା ନିଶାয় মন্ত্র সাধন চলা ফেরাই যাও, যথা সময় ইষ্ট নির্দেশ মূর্ত করাই দাও। তু নামটা ସବୁବେଳେ କରୁଥାଉ ତ? ଠାକୁର କରେ ଯେ ବେଳେ ବେଳେ ଭୁଲିଯାଏ, କାମ ବ୍ୟସ୍ତରେ ବେଳେ ବେଳେ ଭୁଲିଯାଏ। ତୁ ଯଦି ସବୁବେଳେ ନାମ କରୁଥାଉ ନା, ତୋ ସହିତ ସବୁବେଳେ ମୁଁ ଥାଏ ରେ, ତାହେଲେ ତୋ ସହିତ ସବୁବେଳେ ଥିବି ନା ବର୍ଷରେ ଥରେ ଯିବି? ତୁମେ ଠାକୁର ମୋ ସହିତ ସବୁବେଳେ ଥାନ୍ତୁ। ମୁଁ ଏଥର ଦାଦାକୁ ଯାଇକି କହିବି ମୋର ବଡ ଭାଇକୁ ଯେ ଠାକୁର ମୋ ସହିତ ସଦା ସର୍ବଦା ଥାନ୍ତି। ଦୌଡ଼ିଛି ଠାକୁରଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରିକିନା, ଠାକୁରଙ୍କୁ ଯାଇକି ତା ବଡ ଭାଇକୁ କହିଛି, ତା ବଂଶର ଭାଇମାନଙ୍କୁ କହୁଛି ଯେ ଭାଇ ତୋ କୁଳ ଗୁରୁ ବର୍ଷରେ 3-4 ଥର ଆସନ୍ତି, ମୋ ଗୁରୁ ମୋ ସହିତ ସଦା ସର୍ବଦା ଥାନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ତ ଠାକୁର କହିଲେ ଯେତେବେଳେ এই অজপা নাম কথা, যেତେବେଳେ ଚାଲିବା ବୁଲିବା ଖାଇବା ପିଇବା ରୋଷେଇ କରିବା ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ନାମ, ନା ପାଇଖାନା ଘରେ ବି ନାମ କରାଯାଇପାରେ, ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରଣ କରାଯାଇ ନପାରେ ପାଇଖାନା ଘରେ, କିନ୍ତୁ ନାମଟା ଯଦି ପାଇଖାନା କରୁ ହାର୍ଟ ଆଟାକ୍ ହେଇଯାଏ ନାମ କଣ କରିବେ ରେ? କରିବେ। ନାମଟା କେତେବେଳେ ମନା ହୁଏ ନା, 24 ଘଣ୍ଟା ଅନବରତ নাম দরকার। এই নাম করতে ভিতরে আমার ভিতরে গ্রহ দোষ ভর্তি হয় না। গ্রহ দোষ কি? এই খারাপ চিন্তা আমার ভিতরে, খারাপ চিন্তা নামময় ହେଇକି ରହିବା। ଦେଖନ୍ତୁ ଠାକୁରଙ୍କର କେତେ ଜୀବନ୍ତ କଥା ଗୁଡାକ, କିନ୍ତୁ ନାମର ମହତ୍ତ୍ୱ ଆମେ ଜାଣୁନା। ବହୁତ ଲୋକ କଣ କରନ୍ତି, କେତେବେଳେ ପୁଅର ଦେହ ଖରାପ ହେଲା ବା ବାପାଙ୍କର ଦେହ ଖରାପ ହେଲା, ଆମେ ଯାଇକି ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ପାଖରେ ନିବେଦନ କରୁ ବା ଠାକୁରଙ୍କୁ ଜଣା ଯେ ଠାକୁର ମୋ ବାପାଙ୍କର ଯଦି ଦେହ ଠିକ ହେଇଯିବ ମୁଁ ଗୋଟେ ସତ୍ସଙ୍ଗ ଦେବି ମାନସିକ। ନାମର ମହତ୍ତ୍ୱ ଆମେ ବୁଝିନା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ନାମ ଯେ କେତେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସେ ଜିନିଷଟା ଜାଣିଲେ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀ। ଏ ନାମ ବିଷୟରେ କହିଲେ ମୁଁ ଆହୁରି ଆଲୋଚନା ଅଛି ବହୁତ ଗୁଡା ଜିନିଷ। ଏ ନାମ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀ ତାଙ୍କ ଝିଅର ପୁଅ ଦେହ
ପୁରା ବେଡରେ ପଡିକିନା ରହିଛି। ଯେତେବେଳେ ପଡିକିନା ରହିଛି ତାଙ୍କ ଝିଅ କାନ୍ଦୁଛି, କହୁଛି ବାପା ତୁମେ ଟିକେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ନିବେଦନ କଲେ ହୁଅନ୍ତା ନାହିଁ। ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ରାଗି ପକେଇଲେ, କହିଲେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ସବୁବେଳେ ଖାଲି ନିବେଦନ ନିବେଦନ ନିବେଦନ, ନାମର କଣ ମହତ୍ଵ ନାହିଁ? ଠାକୁର ନାମ ଦେଲେ କାହିଁକି? ଏଇ ଯୋଉ ନାମର କଣ କିଛି ଭ୍ୟାଲୁ ନାହିଁ? ଠାକୁର ଯେ ନାମଟା ଦେଇଛନ୍ତି ତାର କିଛି ମୂଲ୍ୟ ନାହିଁ କି? ଗାଳି ଦେଲେ ତାଙ୍କ ଝିଅକୁ। ଯେତେବେଳେ ଗାଳି ଦେଲେ ସେଇ ସମୟରେ ତାଙ୍କ ଝିଅ ବହୁତ ମନ ଦୁଃଖ, ଯେ ମୋ ବାପାଙ୍କୁ କହିଲି ଟିକେ ନିବେଦନ କରିବା ପାଇଁ, ଦେଖିଲା ବେଳେ ସେ ଗାଳି ଦଉଛନ୍ତି ମତେ। ଯାହା ହଉ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀ ତାଙ୍କ ନାତିକୁ ଦେଖିକିନା ଆସିଲେ, ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଆସି ବସି ପ୍ରଣାମ କଲେ। ପ୍ରଣାମ କରୁ କରୁ ବସିଥିବା ଭିତରେ ଚିନ୍ତା କଲେ ସାମ୍ନାରେ ବସିଛନ୍ତି କିଶୋରୀ ମୋହନ। ତାକୁ ଦେଖି ପକେଇଲେ, ଏଇ କିଶୋରୀ ଟିକେ ଶୁଣିଲୁ। ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀ ଡାକିଛନ୍ତି। ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀ ସାଧାରଣ ଲୋକ ନୁହେଁ, ସିଏ ବି ଜଣେ ଗୁରୁ ଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କର ସେ ଜଣେ ପରମ ଭକ୍ତ ହୋଇଥିଲେ। ବହୁତ ସାଧନା ସିଦ୍ଧ ଲୋକ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀ, ସାଧାରଣ ଲୋକ ନୁହେଁ, ବହୁତ ସାଧନା ସିଦ୍ଧ। ଏବଂ ସେଇ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀ କିଶୋରୀ ମୋହନକୁ ଡାକିକି ଡାକୁଛନ୍ତି, ଏ ମୋ ଟିକେ ଝିଅ ଘରକୁ ଟିକେ ଯିବୁ, ମୋ ନାତିର ଦେହ ବହୁତ ଭୀଷଣ ଖରାପ, ତାକୁ ଟିକେ ଧରିକିନା ତୁ ନାମ କରିବୁ। ନାମ କରି ସାରିଲା ପରେ ତୋ ଦଳ ବଳ ଧରିକିନା ଟିକେ କୀର୍ତ୍ତନ କରିବୁ, ତାପରେ ତୁ ପଳେଇ ଆସିବୁ। କାହିଁକି ତାଙ୍କ ଝିଅର ତ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ଯେ ନିବେଦନ କଥା କହିଛନ୍ତି। ତ ସେଇଥିପାଇଁ ଇଏ ସେ ନାମର ମହତ୍ଵ କି ଅଛି ତାଙ୍କ ଝିଅକୁ ଜଣାଇବା ପାଇଁ କିଶୋରୀ ମୋହନକୁ ପଠେଇଲେ। କିଶୋରୀ ମୋହନ ଗଲେ ଉଦଣ୍ଡ ମାନେ ସେ ତାଙ୍କ ନାତିକୁ ଧରି, ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀଙ୍କର ନାତିକୁ ଧରି ପ୍ରବଳ ନାମ କଲେ। 3 ଘଣ୍ଟା ନାମ କଲେ। ନାମ କଲା ପରେ ଉଦଣ୍ଡ କୀର୍ତ୍ତନ କଲେ। କୀର୍ତ୍ତନ ସରିବା ପୂର୍ବରୁ ପଛେ ଦେଇକି ପଡିଗଲେ କିଶୋରୀ ମୋହନ। ସେଇ ସମୟରେ ଦେଖାଯାଇଛି ଯେ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀଙ୍କ ନାତି ଖଟ ଉପରେ ବସିକିନା ତାଙ୍କ ମାଆକୁ ବହୁତ ଜୋରସୋର ପାଟି କରିକିନା ଡାକୁଛି ଏବଂ କହୁଛି, ମା ମତେ ଖାଇବା ପାଇଁ ଯେ ବହୁତ ଭୋକ ଲାଗୁଛି। ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ୱାମୀଙ୍କ ଝିଅ ଦୌଡ଼ିକିନା ଆସିଛନ୍ତି, ଆସିକିନା ଦେଖୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ପୁଅ ବସିଛି, ସେ ଖାଇବା ପାଇଁ ମାଗୁଛି। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଛନ୍ତି ଏଇ ନାମର ମହତ୍ଵ, କିନ୍ତୁ ଆମେ ଏଇ ନାମର ମହତ୍ଵ ଜାଣିପାରୁନା। ଆମେ ଠାକୁରଙ୍କ ବିଧାନଟା ପାଳନ କରୁନା, ତେଣୁ ତ ଆମେ ଦୁଃଖ ପାଉ। ଆମ ଦୁଃଖ କଷ୍ଟ କାହିଁକି? ଦୀକ୍ଷା ନେଲା ପରେ ଆମର ଦୁଃଖ କଷ୍ଟ କାହିଁକି? এই যন্ত্রণা কাহিনী ঠাকুরের বিধান আমি পালন করুনা, সেইপাই তো আমার জীবনের এই দুঃখ, সেইপাই তো আমি কষ্ট। এই ঠাকুরের বিধান কর, ঠাকুরের বিধান হচ্ছে ব্রহ্ম মুহূর্তের উঠা। এগুলা সব মেডিটেশন। বহুত ভাই মা মানে ব্রহ্ম মুহূর্তের উঠতে নাই, সেমানে ভাবନ୍ତି এগুলা মানে ঠাকুরের কাম। ঠাকুর কোনসি বিধান দেই নাহাନ୍ତି তাଙ୍କ ପାଇଁ କରିବା ପାଇଁ। ଆମେ କେମିତି ବଞ୍ଚିବା ଏବଂ ବଢିବା ସେଇଟା ହିଁ ଧର୍ମ, ସେଇଟା ହିଁ ଠାକୁର ବତେଇଛନ୍ତି। এই যেতে ବି କରଣୀୟ ଆମେ ଯୋଉଟା କରିବା ସେଟା ଠାକୁରଙ୍କ ପାଇଁ ନୁହେଁ, ନିଜ ପାଇଁ। ନିଜେ କେମିତି ସୁସ୍ଥ ରହିବା, ଦୀର୍ଘାୟୁ ହେବା ଏବଂ ଶତାୟୁ ହେବା। ଆଜି ଯେତେବେଳେ ଏଗୁଡାକ କରୁନେ ବୋଲିକିନା ଆମ ଘରେ ଡାଇବେଟିସ୍, ଆମ ଘରେ ଗୋଡ ହାତ ବଥା, ଆମ ଘରେ ଗ୍ୟାସ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ, ଆମ ଘରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଜ୍ୱାଳା ଯନ୍ତ୍ରଣା, ମାସକୁ ମାସ 5,000 7,000 ଟଙ୍କା ଖାଲି ମେଡିସିନ ନେଇକି ଯାଉଛି। ତାର କାରଣ କଣ? ତାର କାରଣ ଯେ ଠାକୁରଙ୍କ ବିଧାନ ଆମେ ପାଳନ କରୁନୁ। ଆଜି ପ୍ରତ୍ୟେକ ବଡ ବଡ ମେଟ୍ରୋ ସିଟି ଟାଉନ ଗୁଡାକରେ ମେଡିଟେସନ ସେଣ୍ଟର ଖୋଲା ହେଇଛି, ଆଉ ସେଗୁଡାରେ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସ 7,000 8,000 10,000 ଟଙ୍କା ନେଉଛନ୍ତି ସେ ମେଡିଟେସନ ଶିଖଉଛନ୍ତି। ତାହେଲେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଠାକୁର ଫ୍ରିରେ ଦେଇଛନ୍ତି ସେ ମେଡିଟେସନ ଗୁଡାକ, ଆମେ କରୁ ହିଁ ନାହିଁ। ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଠିଲେ ଲାଭ କଣ? ଆୟୁ ବୃଦ୍ଧି ହେବ, କିନ୍ତୁ ଆମେ ଉଠୁ ହିଁ ନାହିଁ। ତାପରେ ନାମ ଧ୍ୟାନ କରିବା। ନାମ ଧ୍ୟାନ କଲେ କଣ ହୁଏ? ନାମ ଧ୍ୟାନ କଲେ କଣ ହୁଏ? ଏଠି ପିଟୁଟାରୀ ଏବଂ ପିନାଇଲ ଗ୍ଲାଣ୍ଡ ଅଛି ମୁଣ୍ଡ ଭିତରେ। ଯେତେବେଳେ ଆମେ ନାମ ଧ୍ୟାନ କରୁ ସେତେବେଳେ ପିନାଇଲ ଗ୍ଲାଣ୍ଡରୁ ମେଲାଟୋନିନ କ୍ଷରିତ ହୁଏ ଏବଂ ପିଟୁଟାରୀ ଗ୍ଲାଣ୍ଡରୁ 9 ପ୍ରକାର ରସ କ୍ଷରିତ ହୁଏ। ସେଗୁଡା ଏତେ ଛୋଟ ଛୋଟ ଜିନିଷ, ସେଗୁଡା ରସ ଗୁଡାକ ଆସେ କୋଉଠୁ? ଆମେ ଯୋଉ ଖାଦ୍ୟ ଖାଉ ସେ ଖାଦ୍ୟର ଭିଟାମିନ ଗୁଡାକ ସେଇଠି ଯାଇକି ମିଳୁଛି ଏବଂ ସେଇ ପିଟୁଟାରୀ ଏବଂ ପିନାଇଲ ଗ୍ଲାଣ୍ଡ ଶରୀରକୁ ଶକ୍ତି ଯୋଗାଏ। এই নার্ভ গুড়াক সতেজ রুহে। এই 40 বছর দেখলে বহুত লোক চশমা পিন্ধନ୍ତି, কাହିଁକି? ଆଖି ପାୱାର କମିଯାଏ। କାହିଁକି? ଯୋଉମାନେ ନାମ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି ତାଙ୍କ ଜଲ୍ଦି ଆଖି ପାୱାର କମିବ ନାହିଁ। କାହିଁକି? ତାପରେ କଣ ହୁଏ? ତା ବ୍ରେନ ସେଲ ଡେଭଲପ ହୁଏ, ଭଲ ମନ୍ଦ ଚିନ୍ତା କରିବା ଶକ୍ତି ଜାଗ୍ରତ ହୁଏ ଏବଂ ଶରୀରରେ ରୋଗ ହୁଏ ନାହିଁ। ବହୁତ ପ୍ରକାର ବେନିଫିଟ ଅଛି। ଛୁଆମାନଙ୍କର ସ୍ମରଣ ଶକ୍ତି ବଢେ ନାମ ଧ୍ୟାନ କଲେ, କିନ୍ତୁ ଆମେ କରୁନା। ଆମେ ଭାବୁ ଯେ ଠାକୁରଙ୍କର କାମ, ସେଇଥିପାଇଁ ମେଡିଟେସନ ଗୁଡାକ ଆମେ କରୁନା। ଠାକୁର ଯେ ବିଧାନ ଗୁଡାକ ଦେଲେ ଗୋଟେ ମେଡିଟେସନ, ଏଗୁଡ଼ା ହେଉଛି ଏକ୍ସରସାଇଜ। ଏବଂ ନାମ ଧ୍ୟାନ କରି ସାରିଲା ପରେ ପ୍ରଣାମ ମନ୍ତ୍ର କରିବା, ପ୍ରଣାମ କରିବା। ଅନ୍ତରମ ପରବ୍ରହ୍ମ କୁଳମାଳିକା ରାସ୍ୱାମୀ ଦୟାଳୁ ଚୟନ କରିବେ। ପ୍ରଣାମ କରି ସାରିଲା ପରେ କଣ କରିବା? ପ୍ରଣାମ କରି ସାରିଲା ପରେ ଶତ ଅନୁଜ୍ଞା ପାଠ କରିବା। ଶତ ଅନୁଜ୍ଞା କଣ? ଏଇ 6ଟା ରିପୁକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରେ। କାମ କ୍ରୋଧ ମୋହ ମଦ ମାସୁତ, ମୁଁ ଅକ୍ରୋଧୀ, ମୁଁ ଅମାନି, ନିରଳସ, କାମ ଲୋଭୀ ପଶି ଦିନଟେ 3 ଥର କରିବା ବିଧାନ ଅଛି। ଏଗୁଡାକ କଲେ ଆମ ভিতরে দিনা না দিনে ক্রোধ কিছু না কিছু কন্ট্রোল হবো। 100% নহলে भी কিছু না কিছু কন্ট্রোল হবো। जो माने नाम ध्यान करती नहीं से गुरु भाई मान सहित जेतबे কথা হবে দেখবে শুনে চট কিনা লাগি যাবে। আপন সেইটু জানি পারবে যে গুরু ভাইটা নাম ধ্যান করে না। সে প্রতিনিধি কোন বা সাধারণ গুটে গুরু ভাই কোন সেটা মতলব নাই। जो माने नाम ध्यान करती তাকে ক্রোধ হতে জলদি আসিব না। তেনো নাম ধ্যানে কেতে জিনিস কাম ক্রোধ মোহ মদ মাস্টার কেমিতি কন্ট্রোল হଉଛି। তেনো সত অনুজ্ঞা ମୁଁ ଅପରାଧୀ କ୍ରୋଧ କରିବି ନାହିଁ, ମୁଁ ଅମାନି ସମସ୍ତଙ୍କ କଥା ମାନିବି, ଏଗୁଡ଼ା ଆମକୁ ଜାଣିବା ଦରକାର, କରିବା ଦରକାର। ଖାଲି ଆମେ ଭାଷଣରେ
इष्टभूति ठाकुर को भोग निवेदन हुए जने जदि फलमी भोग दिए जने अपन जानिथे जने बुढ़ीमा पाउस देउथिले इष्टभूति ठाकुर ग्रहण करिसथि जने बाली कुठा देइछथि ठाकुर ग्रहण करछथि सन्ने पाखरु इष्टभूति कोनसी पैसा रे भोग विनिमय ने हमें पैसा दो भोग ए टंकाटे जो हमें दउछे सेटा भोग विनिमय रे जे 5 टका इष्टभूति दउछि से भोग विनिमय रे माने तार सदृश माने जेतु सकाळ जदि हमें सब कोटा भोग दबा ताको तो मासरे दे ऊपर पठेई परिबा रे सेटा नष्ट होई जाइथिबो तेणु ता विनिमय रे हमें पैसा का दउ तेणु आमे जते भोग निवेदन करू एई जो इष्टभूति पांचटा महायज्ञ देवयज्ञ ऋषि यज्ञ पितृ मातृ यज्ञ भूयज्ञ एवं नृ यज्ञ एई जे इष्टभूति दे ताको कोनसी यज्ञ करबा पे पड़िबो नै मु प्रथमे आपन बुझाइछि जे गुरु को देले 33 कोटी देवा देवी पूजा पाती तेणु एई जो देवयज्ञ कोन देवयज्ञ माने जणा आजि व्रत गुरु हला बाहागर हला कोनसी गृह प्रतिष्ठा हला गुले होम कुंड हुए सेटे काठ दिया जाय सेटे घिओ ढाला जाय चोरू दिया जाय एई गुडा को जो पूजा करा जाय ब्राह्मण को पूजा करती सेटा होची देवयज्ञ आमे जेते गुरु को इष्टभूति दउ देवता माने भी पाई जाती माने 33 कोटी देवा देवी भी पाई जाती तापर कोन से ऋषि यज्ञ मु जेते ब्राह्मण पिला मोर गोत्र होची आत्रेय गोत्र मोर ऋषि प्रतिमा होची आत्रेय ऋषि तेणु मु जेते इष्टभूति दउची मोर ऋषि प्रतिमा माने भी पाई जाती तापर कोन से मातृ एवं पितृ यज्ञ मातृ एवं पितृ यज्ञ कोन मु जेते इष्टभूति दउची मो बापा तांको बापा तिनी पुरुष पर्यंत भोग पाते गुरु को देले सेमाने भी पाते तेणु तो पितृ दोष लागे नै बहुत लोक कोनी ब्राह्मण पाठ करे रे तो पितृ दोष लागि जे तेणु तू गुटे पूजा करा बा श्राद्ध कर्म करा एते कोनी जो माने ठीक ठीक इष्टभूति दियते जीवन रे ताको पितृ दोष लागिबो नै तापर नृ जगह में अतिथि देव भव जा ग्रह दोष खराब है ब्राह्मण भोजन कराती बा बालक भोजन कराती बा किछि गुरु भाई को डाकी करी खई देले तारे नृ यज्ञ हुए माने तार ग्रह दोष दुख विपत्ति कटि जाय एटा होची नृ यज्ञ आमे जेते गुरु को दउ ताने ए समस्त पाई जाना नृ माने मनीष माने पाई जाना तापर भूत यज्ञ इष्टभूति भूत यज्ञ कोन जोटा शनि दशा लागिछि ताको ब्राह्मण माने कोन दे काउ को टिके खाइते दबो नले गाई नले असस्त गछ नले दीप जाळी दबो এই কথা বন্ধু যে গুরু কৃষ্ণ বুদ্ধি দিয়ে তার এই গ্রহ দোষ কটি যায় কাই ভূত যজ্ঞ भी তা সহিত হই যায় তারে এই ভূত যজ্ঞ কি গাই গরু ছেড়ি মেঢা গছ পত্র এই মান দেবা তারে দেখো তো ইষ্ট বুদ্ধি কেতে গুরুত্বপূর্ণ জিনিসটা কিন্তু আমি এই কথা জানিবা দরকার এবং ঠিক ঠিক করিবা দরকার ঠিক ঠিক করে আমার ভিতরে দুঃখ বিপত্তি যন্ত্রণা আসে না তাহলে এইটা করে ইষ্টভূতি করে সারলা পরে তারপরে আমরা কোন করিবা প্রার্থনা করলে আমার লাভ কোন আমি যেতবে তালি মারু এই পাঁচটা আঙ্গুলি যেতবে স্পর্শ করে এই বডির শিরা এই পাঁচটা আঙ্গুলি সহিত অ্যাটাচমেন্ট আছে পাঁচটা আঙ্গুলি অ্যাটাচমেন্ট আছে তো যার হার্ট প্রবলেম তাই আপন দেখবে ডাক্তার মানে ইউটিউব রে শিখাও যদি এই বডি এক্সারসাইজ করো সকালে নথ সন্ধ্যারে নথ তার হার্ট প্রবলেম হবে না আমি তো ঠাকুর হয় 137 বছর আগে জন্ম হইছন 100 বছর আগে আমি ঠাকুর বিধান বতে দিছন যে জয়রাধে সময় কীর্তনে তালি মারিবা তারে তালি মারলে আমার জীবন সারা হার্ট প্রবলেম হবে না মানে দেখো কেমতি মেডিটেশন গুলা ঠাকুর কইছে কাহা পাই কইছে কাহালা পাই না নিজ পাই কিন্তু আমি করুই নাই সকাল সন্ধ্যা প্রার্থনা করুই নাই তো সে লাভ হবো কাজে করে তা লাভ হবে তারপরে প্রার্থনা করি সারা পরে আধ্যাত্মিক বই পড়বা সত্যানুসরণ নারী নীতি কমন কিন্তু তা সহিত যে সম্বিত ইষ্ট প্রসঙ্গ নানা প্রসঙ্গ চলাচলি যে যাহা পড়ি পারে সেটা জ্ঞান বই পড়িবার আবশ্যকতা রয়েছে তারপরে কোন করিব যেতেবেলে বই পড়ি সারা পরে গুরু গুরুজন মানকু প্রণাম করিব গুরু গুরুজন মানকু প্রণাম কলে লাভ কোন আছে তাଙ୍କ প্রতি প্রেম বঢ়িব যদি পুଅ ତା ବାପାକୁ ପ୍ରଣାମ କରେ ସକାଳ ସନ୍ଧ୍ୟା ତାର ପିତା ପୁତ୍ରର ସମ୍ପର୍କ କେବେ ବିଛିଡ଼ିବ ନାହିଁ ଯଦି ଏଇ ଭଳିଆ ଯଦି ଶାଶୁ ବୋହୂକୁ ମାନେ ବୋହୂ ଯଦି ଶାଶୁକୁ ପ୍ରଣାମ କରେ ବା ଏଇ ଯୋଉ ସବୁ ଗୁଡ଼ାକ ହୁଏ ମାନେ ଯିଏ ଗୁରୁଜନ ମାନେ ଅଛନ୍ତି ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କୁ ଯଦି ପ୍ରଣାମ କରନ୍ତି ତାହେଲେ ଏଗୁଡ଼ାକରେ କ'ଣ ହୁଏ ତାହେଲେ ତାଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରେମ ବଢ଼ିବ ଭଲ ପାଇବା ବଢ଼ିବ କିନ୍ତୁ ଏଇଗୁଡ଼ାକ ଆମେ କରୁନା ତେଣୁ ତାପରେ ଆମେ ପ୍ରଣାମ କରି ସାରିଲା ପରେ ଆମେ କ'ଣ କରିବା तापरे थालकुड़ी पत्र खाइबा थालकुड़ी पत्र 40 प्रकार रोगରୁ मुक्ति मिले ब्लड क्लॉटिंग हुए नहीं हार्ट प्रॉब्लम हुए नहीं ब्लड प्रेशर हुए नहीं सुगर हुए नहीं कितने जिंस अछि आपण गूगल रे सर्च करिवे की रोग पई थालकुड़ी पत्र गटुबला कामरे लागे आपण जानि परिबे तापरे शवासन दिनटरे 4 थर परिवार अछि मिनिमम 4 दिन 5 दिन ताठू अधिकार खाइ साला पर टिके शवासन करिवे तारे आपनकर हजम शक्ति बढ़िबो एवं देह सुस्थ रहइबो তাহলে দেখন্তু এতিকি জিনিস বলে জনে নিরোগ রইব সুস্থ রইব দীর্ঘায়ু হব কিন্তু আমি পড়ুনি নাই তেଣୁ তো আমার ভিতরে রোগ গুড়াক মাড়ি বসুছি আমি দীর্ঘায়ু হেবা কেমিতি তেଣু এই যে ঠাকুর এই যে বিধান গুড়াক দেইদেলে বিধান গুড়াক ঠিক ঠিক ভাবে আমাকে করিয়া পাই পড়িব যদি
যদি আমি ঠিক ঠিক ন করিবা তাহলে পাইবা নাই মু কলে মু পাইবি মু যদি করিবিনি তাহলে মু পাইবিনি আর মু কলে মো ছুয়া পিলা বা সেটি কেই পাইবেনি যে করিব সে নি পাইব তেଣୁ এই বিধানটাକୁ ঘଣ୍ଟାଏ ঘଣ୍ଟାଏ ପାଳନ କରିବା ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ଠାକୁର ତ ବହୁତ ଗୁଡ଼ା ଲୋକଙ୍କୁ ସେ ବଞ୍ଚେଇଛନ୍ତି କେତେ ମଧ୍ୟ କେତେ ଚରିତ୍ରହୀନ କେତେ ବଦମାସ କେତେ ଡକାୟତ କିଶୋରୀ ମୋହନ ତାଙ୍କ ଭଳିଆ ଚୋର ବଦମାସ କିଏ ଅଛି ତାକୁ ଶ୍ରୀ ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ର ବଞ୍ଚେଇଥିଲେ ସେଇଭଳିଆ ଜଣେ ଭକ୍ତଙ୍କ କଥା କହିଲେ ଦୁର୍ଗାଦାସ ସରକାର କଲିକତାର ଏବଂ ସିଏ ବହୁତ ମଦ୍ୟପ ବହୁତ ଚରିତ୍ରହୀନ ବି ମଦ୍ୟପ ବୋଲି ଦିନେ ଯୋଉ ମଦ ଫାଟିରେ ସେ ମଦ ଖାଉଥିଲେ ସେ ବଡ ବଡ ଭଦ୍ରଲୋକ ଠାକୁରଙ୍କ ବିରୁଦ୍ଧାଚରଣ କଥା ସବୁ କହି ଚାଲିଥିଲେ ଯେତେବେଳେ ଏଇ କଥା ଗୁଡାକ ଶୁଣୁଛନ୍ତି ଶୁଣିବା ଭିତରେ ଦେଇକି ଦିନେ ଚିନ୍ତା କଲେ ଏଇ କଥା ଗୁଡାକ ଯାଇକି ମୁଁ ଠାକୁରଙ୍କୁ କହିବି ଏଇ ଯୋଉ ମାର୍କେଟରେ ଠାକୁରଙ୍କ ବିରୁଦ୍ଧାଚରଣ କଥା ଗୁଡାକ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଠାକୁରଙ୍କୁ ଯାଇକି ସବୁ ଜଣେଇବି এই চিন্তা কলে চিন্তা কলা পরে সে যেতবে খোঁজ খবর নেলে জানিলে যে ঠাকুর কলিকাতার মানিক তালারে আসিকিনা অছন্তি যেতবে এই কথাটা জানি যে কলিকাতার মানিক তালারে আসিকিনা অছন্তি সেই সময়ে সে কলে মু আজি জিবি জিবি ঠাকুরଙ୍କୁ দর্শন করিবি কিন্তু যদি মদটা ন পিয়ে এই খারাপ কথা গুড়া মো মুহর বাহারি বনে তো ঠাকুরଙ୍କୁ কইবি কেমিতি তো সে কি করে তা টন্টি পর্যন্ত মদ পিই দেলে মানে মদ পিকি যাইকি ঠাকুরଙ୍କୁ এই সব কথা গুড়া গাড়ি কথা গুড়া সব কইবি বলে ঠাকুরଙ୍କୁ দর্শন করিয়া ପାଇଁ ସେ মানিক তালা যাই করি যেতেবে সেটি দেখুଛନ୍ତି বহুত ভিড় আছে আর পশি পারু না খালি পেলি করে পশি গলা পরে যেমিতি ঠাকুরଙ୍କୁ প্রণাম করবে কହୁଛନ୍ତି ঠাকুরଙ୍କ উপরে বাতি করে পকেলে যেতেবে বাতি করে পকেলে সেতেবে কিছু গুরু ভাই ଥିଲେ মানে পঞ্জাবিতে মানে ধরি না টানি না তাকে বাহার করে পিটিবা ପାଇଁ খুঁজুଛନ୍ତି ঠাকুর এই থাম ঠাকুর বলে এই তো না কোন রে বলে ঠাকুর মোনা দুর্গা না বলে তু তো ମୋ ଉପରେ বাতি কর কি সুন্দর বাসনা হচ্ছে জানিস না এই লাল গুলা যে পড়ি গলা ମୋ শরীর উপরে কেতে আনন্দ লাগুଛି কেতে ঠান্ডা লাগুଛି তু কালি আসিব ମୋ ଉପରେ তু বাতি করিব গুরু ভাই মানে নাক ছুটিଛନ୍ତି এতে দুর্গন্ধ বাসনা হচ্ছে ঠাকুর গুরু কিন্তু তার উল্টা কথা কହୁଛନ୍ତି ঠাকুর কইলে কেতে সুন্দর বাসনা হচ্ছে ইয়ারে গুরু ভাই মানে বলে রহি পারু না এতে দুর্গন্ধ বাসনা হচ্ছে তো দুর্গানা সানে আসলে ঘর আসি গলা যেতে তাকে স্ত্রীକୁ কହୁଛନ୍ତି যে কালি মতে ଟିକେ সকাଳ উঠে দেব বলে কাହିଁକି বলে নাই ঠাকুর কইଛନ୍ତି কালি পুଣି তাকে দর্শন করিয়া ପାଇଁ ଯିବେ বলে তুমি কালি ଯିବା দরকার নাই ମୁଁ ପରେ ନିଜେ ଦେଖିছি সেটি ଠିଆ ହେଇଥିଲେ সেটি যেତେବେଳେ তুমি বাতি করে পকাইলে গুরু ভাই মানে ପିଟିବା ପାଇଁ ତୁମକୁ ହାତ ଉଠେଇଲେ তুমি ପୁଣି ସେଠକୁ ଯିବ ସେତେବେଳେ ଦୁର୍ଗାନା ସାନିଆ ପ୍ରଦର୍ଶନ ହେଇଯାଇଛି এই কথাটা কইতে পর বক্তব্য শেষ করবি তো যেতেବେଳେ এই দুর্গানা সরকার এই কথাটা কইলে সেই সময়ে কোন হচ্ছে দুর্গানা সরকার দুটো গুরুত্বপূর্ণ কথা কইলে বলে গুরু ভাই মানে মতে না পিটিবা ପାଇଁ খুঁজিଥିଲେ ঠাকুর তো নাই আমি বহুত লোক কোন কरू যেতেବେଳେ সৎসঙ্গ আসু তা সହିତ ଟିକେ যুক্তি তর্ক হইগলা ঝগড়া হইগলা তার যদি ইষ্টপতি ছাড়ো সৎসঙ্গী আসা বন্ধ কিন্তু দুর্গানা সানিয়া যেতে গুরুত্বপূর্ণ কথা কইলে ঠাকুর তো মতে গালি দেনে ঠাকুর মোর আদর্শ মোর সে ভগবান মু তাকে দর্শন করিয়া ପାଇଁ ଯିବି গলে তাকে দর্শন করিয়া ପାଇଁ যেতেବେଳେ তার দিন যাইছন্তি जो ঘরে থিলে যেতেବେଳେ কমাটা ঠক ঠক করছন্তি দেখলা বেলকু সে মা জনে বাহারলে মা যেতেବେଳେ বাহারি কিনা কইতে দেই তুমি কালি আসছিলো না সে কইলে হ্যাঁ আসছিলি তুমি ঠাকুরଙ୍କ ঘরে বাতি করছিলা না বলে হ্যাঁ তুমি এটা এটা পড়াও তুমি এটা কাই কি আসিছ আজি ঠাকুরଙ୍କ ড্রেস গুলা মু সফা করুছি করিলা ভিতরে এতে মতে বাতি লাগুছি দেখলা তুমি পুଣି আউথরে আসছ সেটা মু তুমକୁ দেখা করিয়া ପାଇଁ আসিলি ঠাকুরଙ୍କୁ দেখা করিয়া ପାଇଁ আসিলি কলে ঠাকুর বলে পড়ে সেটা পড়াইলে দেউগরକୁ বলে যে কেতে বেলা গলে কলে এই না গলে সে কথা খাই পাছন্তি হাওড়া স্টেশনে দৌড়িলে ভক্তর কেতে প্রাণ বিকল দৌড়িলে দুর্গানা সরকার দৌড়িকানা যেতে হাওড়া স্টেশন পৌঁছিলা বেলে দেখুଛନ୍ତି ঠাকুরଙ୍କୁ পাউনাহাନ୍ତି সেটাবে ঠাকুর তো অন্তর্যামী ট্রেন র দুয়ারে ঠিয়া হইকি হাতটা টেকি দেলে টেকি ଦେଇକି কହୁଛନ୍ତି কলে এই দুর্গানা এখানে আসো দৌড়িকানা যাইଛନ୍ତି দুর্গানাথକୁ হাত ধরিକି ଉଠେଇଛନ୍ତି ট্রেন ଉପରେ বসাইଛନ୍ତି আউসিଛନ୍ତି বাপ ধন କରିଛନ୍ତି দেউঘর ନେଇ ଯାଇଛନ୍ତି দেউঘর গলা পরে ঠাকুর কে যাই তু ডেলি আনন্দ বাজার খাইবু আনন্দ বাজার খাও মদ খাইবা ছাড়ি দিয়েছি এই মদ খাইবা ছাড়ি সব দিনে তাকে সব প্রতিদিন ঠিক পাঁজা দিয়ে দিয়েছেন এই হচ্ছে শিশু ঠাকুর বলছেন কৌশি বিনা খেল যাবে সময় তো বহুত আছে বহুত ঠাকুরଙ୍କ কথা ଥିଲା তো যাও এতে যে মানে উপস্থিত অଛନ୍ତି অনুপস্থিত অଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ পঞ্চমহাজীব ইনস্টিটিউট ସମସ୍ତେ ଶାନ୍ତି ସୁସ୍ଥିରେ ରାମ ଜୀବନ ଯାପନ କରନ୍ତୁ ଏତିକି କହି ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ଶେଷ କରୁଛି ଜୟ ଗୁରୁ।